नमस्ते प्रणाम। हमरा सबके छोट भाई शेरलाल कुमार वो सबके बीच एक और जबरदस्त सॉन्ग लेकर आए हैं जो फुल फ्री सॉन्ग है और कोई भी सिंगर इसे गा सकता है और प्रमोद प्रेमी जी का ट्रैक पर लिखे हुए। चलिए आप लोगों को मुखड़े गा के सुना दे किस तरह लिखे हुए हैं। मन भातारा से भागल बा आ दिल देवरे से लागल बा। मन भतरे से भागल बा आ दिल देवरे से लागल बा। उतरत दिन रहे बहरी हम तो दर्द से रोज कहरी आउ तो हमारा लजागल बा आ दिल देवरे से लागल बा। मन भतारा से भागल बा आ दिल देवरे से लागल बा। जो इसको अपने अंदाज में खूब बढ़िया से रियाज करके गाइएगा और फुल फ्री से कोई भी सिंगर इसे गा सकता है। और चलिए आप लोग को फर्स्ट अंतरा गा के सुनाते हैं किस तरह लिखे हुए हैं। मर्द के काम में सखी देवरे संभारे सेजे के काम में सखी देवरे नुआरे भागे गईल सखी पियावा से मन देवरेला ढड़ के हमारे ढड़कन आ खूबे मजा देला खा के लहरी आ जाला छोड़े के ना कबू बहरी आ सखी मिलल मरद पागल बा आ दिल देवरे से लागल बा। आ मन भतारा से भागल बा आ दिल देवरे से लागल बा। अंतरा गा के सुनाते हैं। राकेश श्रीलाल से बानी न खुश हो देवेला माजा देवरे ही खूब हो। मरद बसल बा परदेश में हमर जवानी यहाँ कटे कॉलेज में हम कब तक हरी हो आ दिन बीते न दोपहरी हो आ नहा दिल पौआ के छायल बा आ दिल देवरे से लागल बा। आ मन भतारा से भागल बा आ दिल देवरे से लागल बा। जो अपने अंदाज में खूब बढ़िया से रियाज करके गाइएगा और फुल फ्री सॉन्ग है कोई भी सिंगर इसे गा सकता है। और प्रमोद प्रेमी जी का ट्रैक पर लगा सोना सड़िया में परी लागलू उसी ट्रैक पर लिखे हुए हैं, बहुत ज़बरदस्त है और फुल फ्री सॉन्ग है कोई भी सिंगर इसे गा सकता है। और चैनल पर आए तो चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए और अपने छोटे भाई को प्यार आशीर्वाद दीजिए। चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब चले थैंक्स।